बिलाई हर एक पालतू पशु ए भैया। छत्तीसगढ़ म बिलाई ल शेर के मौसी कहे जाथे। बिलाई ह दिन म 13 से 14 घंटा सोथे, बाकी एती ओती बुलत रहिथे। अब मुसवा अउ बिलाई के दुश्मनी प्रसिद्ध हे। बिलाई के खूबी बताए जाथे कि एहर कतको ऊंच ले गिरही, एला लागय नहीं। अउ कहीं जात हस अउ बिलाई ह रास्ता काट देथे, त मनखे मन अशुभ मानथे, अउ ए अंधविश्वास हर तरफ फैले हे भैया। बिलाई ह मुसवा ला ताकथे, त बिलाई ला कुकुर ह दौड़ाथे। ए तो होइस बिलाई के बारे म छोटक जानकारी। अउ कहे जाथे के बिलाई ला कभी भी धांध के मारे के कोशिश नइ करना चाही। कहे जाथे के नइ तो एह ना खब ले नरी ला धरथे। एकर सेती कभी भी बिलाई ला नइ मारना चाही, अइसे कहिके बताए जाथे भैया।